देव मोशेन बुलावत। योसेफ मरी जायना बाद हिना सबन नातेवाईक मिसर देशमच रहता था। योय अन हिवना लडका बच्ची ह्या घनाच वरस लगे रहदा अन हिवन घनाच लडका लडके हुये अन हिवन इस्राएली आम बोलावमा आयु। कैक वरसना बाद इस्राएली लोकुनी संख्या घणी बढ़ी गई थी अन योसेफे करेला कामुनी हाक्या मिस्री लोकुन भूल पड़ी गई थी अन हिवन हाक्या इस्राएली लोकुती डर लागू कर्यो, किमक यो मिस्री लोकुती घना डरता था। करीन यो वक्त मिसर देश पर राज्य करनारा फारोये इस्राएली लोकुन मिस्री लोकुना गुलाम करीन मेल्या। मिस्री लोकुये इस्राएली लोकुती काम कराईन घनेच बिल्डिंगुनु भांदकाम कराईन अन घनाच मोठा मोठा शहर बनाई लिदा। आवा मेहनतना कामती हिवनु जीवन घनुच दुखम थू, पण देवे हिवन आशीर्वाद दिदो अन हिवन आजून लडका बच्ची हुया। फेरी फारोये देख्यु क इस्राएली लोकुवन घनाच लडका बच्ची हु करत, करीन हे हिना लोकुवन आदेश दिदो क इस्राएली लोकुवना सबन नर लडकावन नाईल नदीम फेकीन मारी डालनु। एक इस्राएली बाईये एक नर लडकान जलम दिदो। हिये अन हिना वाघरीये यो लडकान काई दन लगे लपाईन मेली राख्यु थू। पण जद यो लडकाना आई बाप हिन आजून लपाई कोनी सक्या, तद हिवये यो लडकान मरेती बचावाना वास्तर हिन एक तिंगरनारी टोपलीम मेलीन यो टोपलीन नाईल नदीना कोंटा पर गवतना वोचम मेली दिदी। यो लडकानी मोठी भेनिये यो टोपली पर ध्यान मेल्यो क हिनु सु होच। फारोनी लडकीये यो टोपलीन उघाडीन हिना अंदर देख्यु। जद हिये यो लडकान देख्यु, तद हिये यो लडकान हिनु लडकू समजीन ओगाई लिदु। हिये यो लडकान दूध पिलावाना वास्तर एक इस्राएली बाईन काम पर मेली लिदी। पण हिन आ मालूम कोनी थू क यो हिनी आया छ। फेरी जद यो लडकू मोठू हुयु अन हिन हाक्या हिनी आयाना दूधनी गरज कोनी थी, तद यो बाईये यो लडकान फारोनी लडकी कन लाई दिदु अन हिये हिनु नाम मोशे मेल्यु। एक दन जद मोशे मोठो हुई गयो थो, तद हिये एक मिस्री आदमीन एक इस्राएली आदमीन मारतानी देख्यो। फेरी मोशे हिना सोबती इस्राएलीन बचावानी कोशिश करी। जद मोशे देख्यु क मन कोईच देखू कोनी करच, तद हिये यो मिस्री आदमीन जीवती मारी डाल्यो अन हिनी लासन मोठ माटी दी घाली। पण मोशेये करेलु आ काम कोई तरी देखी लिदु थू। जद फारोये मोशेना करेला कामना बाराम ऐक्यु, तद हिये हिन जीवती मारानी कोशिश करी। पण फारोना शिपाईवती जीव बचाईन मोशे मिसर देसन छोडीन जंगलम नाशी गयो। मोशे हाक्या मिसर देसती दूर जंगलम हिना मेंढरा चरावान लाग्यो। अन हिये ह्यात एक बाई केड़ यहा कर्यो अन हिन बो लडका हुया। एक दन मोशे मेंढरा चरावानी वक्त एक झाडन बलतानी देख्यु, पण यो झाड बलीन भस्म हु कोनी कर्यु, आम हिन दिश्यु। करीन यो यो झाडन देखाना वास्तर हिना कन्ह गयो। जद यो यो झाडना कन्ह गयो, तद देवे हिन बोल्यु, मोशे, तू तारा गोळा मना मोचडा काढी डाल, किमक तू पवित्र जगा पर उभो छ। फेरी देवे मोशेन बोल्यु, म हे मारा लोकुवनु दुख देखी राख्यु, करीन म तुन फारो आडी मारा लोकुवन मिसर देशनी गुलामी मती छोडावाना वास्तर मोकलनारो छु, अन म हिवन कनान देश देनारो छु, जो देश म हे अब्राहम, इसहाक अन याकूबन देवानो करार कर्यो थो। मोशे देवन बोल्यु क जर मन लोकुवे इचार्यु क तुन किहे मोकल्यो, तो म हिवन सु बोलू? देवे बोल्यु, म छु, यो छु। हिवन बोलजे क म छु ये मन तुमारा आडी मोकल्यो। अन हिवन आंबी बोलजेन क म तुमारा बाप दादा अब्राहम, इसहाक अन याकूबनो देव यहोवा छु। आच मारू युगानयुगनु नाम छ। मोशे घणो डरी गयो अन फारो आड़ी जावान मना करन लाग्यो, किमक हिन बराबर बोलता बी कोनी आवतु थू। करीन देवे मोशेनो भाई अहरोन हान हिनी मदत कराना वास्तर मोकल्यो। देवे मोशे अन अहरोन हावन आगलच बोली राख्यु थू क फारो हिवनेती वादविवाद करशेन।